अथ सप्तमोऽध्यायः ज्ञानविज्ञानयोगः। श्री भगवानुवाच मय्यासक्तमनः पार्थ योगं युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु। ज्ञानतेऽहं सविज्ञानम् इदं वक्ष्याम्यशेषतः यज्ञत्वा नेह भूयोऽन्यत् ज्ञातव्यमवशिष्यते। मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मा वेत्ति तत्त्वतः। भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृतिरष्टदा। अपरेयमितः स्वात्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूता महाबाहो ययेदं धार्यते जगत्। एतद्योनीनि भूतानि सर्वाणि इत्युपधारय अहं कृष्णस्य जगतः प्रभव प्रलयस्तदा मत्तः परतरं नान्यात् किञ्चिदस्ति धनञ्जयः। मयि सर्वविदं प्रोक्तं सूत्रे मणिगणा इव रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः। प्रणव सर्ववेदेषु शब्दखे पौरुषं ऋषु पुण्यगन्ध पृथिव्याञ्च तेजश्चास्मि विभावसौ। जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनं। बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहं। बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितं। धर्माविरुद्धो भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ। ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्च ये मत्त ये वेति तान् विद्धि न त्वहं तेषु ते मयि। त्रिभिर्गुणमयैर्भावैः एभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्। दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ते प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते। नामां दुष्कृतिनो मूढा पर प्रपद्यन्ते नराधमा मायाया परतज्ञाना आसुरं भावमाश्रितः। चतुर्विधा भजन्ते मां जनाः सकृतिनो अर्जुन। आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ। तेषां ज्ञानी नित्ययुक्त एकभक्तिर्विशिष्यते। प्रियो हि ज्ञानिनो अर्थमहं स च मम प्रियः। उदाराः सर्व एवैते ज्ञानी त्वामेव मे मतम्। आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम्। बहुनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते। वासुदेवः सर्वमिति स महात्मासु दुर्लभः। कामैस्तैस्ते हृतज्ञानाः प्रपद्यन्ते अन्यदेवताः। तं तं नियमास्थाय प्रकृत्या नियता स्वया। यो यो यां यां तनुं भक्तः श्रद्धया अर्चितुम् इच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम्। स तया श्रद्धया युक्तस्तस्याराधनमीहते लभते च ततः कामान्मयैव विहितन्नीतान् तन्तन्वत्तु फलं तेषां
तद्भवत्यल्पमेधसाम् देवान् देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यन्ते माम बुद्धयः परं भावम जानन्तो ममाव्यनुतमम् नाहं प्रकाशः सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम् वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन इच्छाद्वेषसमुत्थेन द्वन्द्वमोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परन्तप येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वन्द्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढवताः जरामरणमोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदुः कृष्णम् अध्यात्मं कर्म चाखिलं साधिभूतादिदैवं मा साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकाले अपि च माते विदुर्युक्तचेतसः ओम तत्सदिति श्रीमद् भगवद गीतासु उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां योग शास्त्रे श्री कृष्णार्जुन संवादे ज्ञान विज्ञान योगो नाम सप्तमो अध्यायः। श्री कृष्णार्पणमस्तु। श्री भगवान वास मैया सप्तमना पार्थ्य योगं जन्मदाश्रय असंशयं समग्रं मां यस्याज्ञास्यसि तच्छृणु ज्ञानं तेऽहं सविज्ञान विद्मिदं वक्ष्याम्यशेषतः यज्ञत्वा नेह भूयन्यात् ज्ञातव्यामवशिष्यते भूमिरापो नलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यन्मे विन्या प्रकृतिरष्टधा अपरेयमितस्तन्यां प्रकृतिं विद्धि मे पराम् जीवभूतां महाबाहो जयेदं धार्यते जगत् एतद्योनिनि भूतानि सर्वाणि तूपधारय अहं कृष्णस्य जगतः प्रभवा प्रलयस्तथा मत्ता परतरं नान्यत् किञ्चिदस्ति धनञ्जय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययो प्रणवः सर्ववेदेषु शब्दखे पौरुषं निषु पुण्यगन्ध्या पृथिव्यां च तेजस्यास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपस्यास्मि तपस्विषु बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम् बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहम् बलं बलवतां चाहं कामराग विवर्जितम् धर्माविरुद्धो भूतेषु कामस्मि भरतर्षभम् ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्च ये
मत्त एवेति तान् विद्धि नत्तहं तेषु ते मयि त्रिभिः गुणमयैः भावैरेभिः सद्ममिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यो परमभयम् दैवी एषा गुणमयी मम माया दुरत्वया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते नवां दुष्कृतनां मूढा प्रपद्यन्ते नराधमाः मायया पीडितज्ञानाम् आसुरं भावमाश्रितः चतुर्विधा भजन्ते मां जनासु कृतिनोऽर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ तेषां ज्ञानी नित्ययुक्तं एकभक्ति विशीर्षते प्रियो हि ज्ञानिनस्तर्थम् अहं स च मम प्रिय उदारा सर्वे वैते ज्ञानी तात्मैव मे मतम् आश्रित सहि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम् बहुनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः कामस्तहितज्ञाना प्रपद्यन्ते न देवताः तं तं नियममास्थाय प्रकृत्या नियता स्वयं जो यां तनुं भक्त्या श्रद्धयार्चितुमिच्छति तस्य क्षणां सद्यं तामेव विदधाम्यहम् ततया श्रद्धया युक्तो तस्थाराधनमीहते लभते च ततः कामान् मयैव विधान् हितान् हन्तवत्तु फलं तेषां तद्भवत्यल्पमेधसाम् देवान् देवजजो यान्ति मदभक्त्या जानति मामपि अभक्त्यं भक्तिमापन्नं मन्यते मामबोधय परं भावमजानन्तो ममाव्य मनोत्तमम् नाहं प्रकाश सर्वस्वं योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम् वीराहं समितीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्यानि च भूतानि मां तु वेद न कश्चन इच्छाद्वेष समुत्थेन दण्डमोहेन भारत सर्वभूतानि संगमोहं सर्गे जानति परं तपं येषां तन्तगतं पापं जनानां पुण्यकर्माणां ते दण्डमोहनिं मुक्त्या भजन्ति मां धीरव्रतः जरामरणमोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदु कृष्णम् अध्यात्मा कर्म चाखिलम् साधिभूताधिदैवं मां साधिजग्गं यचेविदु
प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्तचेतसा। ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां योग शास्त्रे श्री कृष्णार्जुन संवादे ज्ञान विज्ञान योग नाम सप्तम अध्याय। हरे कृष्णा. सर्वांकही आईचे भागवत पुराण कोंकणी सेशनांतू स्वागत करतास. आजी आम्ही भगवत गीताचे 7 चॅप्टर अर्थ कोण घेवचे क वट्टू जल्यांची. इथे आम्ही भगवत गीता वाचू का अर्थ कोण घेऊ का या संदर्भारी हांव गीता महात्म्याचे फर्स्ट वर्स सांगू इच्छिता. गीता शास्त्रम इदम पुण्यम यह पठेत प्रयत पुमान भय शोकादि वर्जितः. हाचे अर्थ म्हळ्यारी भगवत गीता इज ट्रान्सडेंटल लिटरेचर. If one properly follows the instructions of Bhagavad Gita, one can be freed from all miseries and anxieties of life, and one will be freed from all fears in his life, and one's next life will be spiritual. अशी म्हळ्यारी कोण भगवत गीता चंद कोरनू मना घेऊन वजिता ती तांका दुःख भय आदी दाखून मुक्ती मेळता. तांका हाजी कंचे भय असना. आमगे सिनियर वैष्णवाल लेगी मुखांतरी आम्ही 7 दिवसांतू भगवत गीताचे 6 चॅप्टर्स अर्थ कोण घेतील असं. भगवत गीताचे फर्स्ट 6 चॅप्टर्स जांतू आमका कर्मयोग विषय कळलेलं असं की आम्ही आमगेल प्रत्येक काम देवा मध्ये दोन कोरका. आमगेल प्रिस्क्राइब ड्युटीज आम्ही निष्काम जावन कोरका. फलाची आशी कसने दवरू नज तेदन मात्र आमका कृष्ण परमात्मारे प्रीतीचे पात्र जाताची. आजी तकून आम्ही भक्ती योगा विषय ऐकूया. त्या अर्थ कोण दिवचे का आमगेल वट्टू हर ग्रेस नलिनी रुक्मिणी माताजी असाची. तानी परम पूज्य जयपताका स्वामी महाराजाले शिष्य आणि श्री दिनकर विठ्ठलदास प्रभुजीले धर्मपत्नी. प्रभुजी वर्क्स एज एन इंजिनियर फॉर दुबाल कंपनी इन दुबई. तांका दोन्ही सुपुत्री असाची सरस्वती आणि श्रीनिधी who are also equally active in Krishna consciousness preaching, dancing and kirtans. By profession Mataji homeopathic doctor आणि तांगेल clinic असा कोच्चिनांतू. She is also a Bharatnatyam dancer. तानी कोच्चिनांतू ISKCON temple अंतू मस्त active असाची आणि she has been active in Damodar Desh Yatra too. तानी as a judge participate केल्याची Krishna consciousness sessions जांतू आणि various Bhagavad Gita recitals जांतू including Bhagavad Puran Konkani. She also runs a Malayali preaching. Bhagavad Puran Konkani तू तानी मस्त सेवा वैसून घेतले असाची. To name few, she is Bala Utsav teacher, Kirtaniya and anchor. आम्ही पुरे माताजी का हरे कृष्णा महामंत्र सांगून स्वागत करूया. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ओवर टू यू माताजी. हरे कृष्णा. खूप खूप धन्यवाद माताजी. शिल्प माताजी हरे कृष्णा. दंडवाद प्रणाम. ऐकत की कॅन यू हिअर मी? येस वी कॅन हिअर यू व्हेरी वेल. ओके. और धन्यवाद तुम्ही शांत करू सांगत आहे. ऍक्च्युली आय एम सो हंबल. म्हाका हंबल म्हणून सांगू नाव वॉट एव्हर पॉसिबल वे आय कॅन एक्सप्लेन. म्हाका हे सांगितलं म्हणटाची आता थोडे दिवस आय वॉज सो बिसी. आय कुडंट अटेंड 100% इन भागवत पुराण ग्रुपांतू अटेंड करूच्या आनी आय वॉज सो बिसी. आता म्हाका तुम्ही एक चान्स दिला देवाल उडगास करू काय देवाल पासून हांगा 2 उत्तर सांगू काय. म्हाका हे भागवत पुराण ग्रुपान म्हाका एक चान्स दिला. ओड दंडवाद और धन्यवाद तुमका सगळ्यांक. हरे कृष्णा. हांव मिगेल्या गुरुवर्यांकय स्वाम्यांकय सगळं
मनांद वरनो आयचे क्लास स्टार्ट करता इथे चुकी असेल मी लगे क्षमक पावक ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते जयपताक स्वामिनिति नामिने नमाचार्यपादाय नित्यकृपाप्रदायिने गौरकथा दामदाय नगरग्रामतारिणे नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय तवळी काल भितरे 6th chapter योगा पुसनो चांगोनो क्लास सिलेम तवळी योगाचे इति सांगत आहे लास्ट श्लोका तू द टॉप मोस्ट योगी म्हळाले कशी करताय कॉन्सन्ट्रेट करून प्युअर डिवोशनल सर्विस तू योगा प्रॅक्टिस करचे तेंत अल्टिमेट स्टेज परफेक्शन हाडका ते योगा तू परफेक्शन हाडका it's not simple process it's a process for purification ते गोल दवरका आमगेले मन आमगेले हृदय सगळं प्युरिफाय करू आशिल्ल्याने एक प्रोसेस जावन काडका योगा हांगा मस्त योगा क्लासेस सगळं नडन जाता बट what type of yoga तेंत मी इंचोंका देवांग सांगता योगिनाम अपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते श्रद्धावान तेंत थंगा इम्पॉर्टंट श्रद्धावान भजते यो माम म्हाका कोण की भजिच करताय तो द बेस्ट योगी म्हूण सांगताय तकत आनीक हांगा 7th chapter स्टार्ट करता आता भितर जावन सांगिल्लें कर्मयोगाचे पोर्शन्स आणि नेक्स्ट 6 chapters इट्स अ कंटेंट ऑफ भक्ती योगा देन नेक्स्ट 6 chapter ज्ञान योगा तवळी अंतू देवान फर्स्ट 6 लास्ट 6 जावन मध्य दवरल्या मध्य इट्स very important 6 chapters भक्ती योगा तंतुले फर्स्ट चॅप्टर ज्ञान विज्ञान योगाक आमका हांगा चॅप्टर वाइज सी एक डिवाइड करून सांगता जस्ट फॉर इजी अंडरस्टँडिंग तंतु फर्स्ट 7 1 2 3 देव सांगत इति म्हळ्यार जस्ट लिसन टू मी मिज्जपासून ऐक मनाकरी कृष्ण कोणाले सांगता अर्जुना लगी तच्छृणु थांग तच्छृणु म्हणून सांग ऐक जस्ट लिसन
Tenta mikorka first because our first thing is Sravanam. Sravanam, Kirtanam, Vishnu, Urmala, and Ami Bhagavatam Sangatai, Amanagartai. Tawli, Amgena Sagga Yanchuelari Amgel Khan always open. Tawli, touch Ranu, I Kamun Sangata. Then Javnata, knowing Krishna's material and spiritual energies. Devaka अनेक energies तंतु भौतिक जावनो आध्यात्मिक जावनो एनर्जी ते शक्ती देवाल शक्ती पोसुनो अंग विवरण करता 7:4 to 7:12. Okay, then देव सांगता तीनी मोड्स पोसून सात्विक रज तामस या तिन्ही चेपसूनो देव explain करता and he is explaining to how to surrender. थंग सगळं आद्यम सगळं सांगितलंय पहिले सांगितलंय listen and know you how to know Krishna म्हणलाय मागीर Krishna controls these modes, 3 modes. थंग सांगता so you can how to surrender म्हणून सांगता मागीर सांगत म्हळ्यार ते सरेंडरिंग कोण सरेंडर करना कोण सरेंडर करताने इम्प्योर जावन आशिल्ले प्योर जावन आशिल्ले आळा सरेंडर करताय नाजाल्यार कोर्ण तिने आळी करची आळी कोण कोण म्हण सांगताय मागीर आमगेले around us many type of people are there त्यांनी surrender to demigods म्हण सांगताय आम्ही देवी देवता भजिताय न्हय तळी इत्ती पसावत नाजाल्यार इत्यापासून मनीषा देवी देवता मगल्यान वताय ना देवी देवता पूजन करताय तेजे पासून कृष्णा सोण त्यांनी देवी देवता मगल्यान वताय इत्याक नाजाल्यार पूज करताय इत्या नाजाल्यार ताजे रिएक्शन इत्या नाजाल्यार ताका इत्ती फल मेळटा सगळं म्हणून तांतू विवरण सांगताय मागीर लास्ट बट वन ते सांगताय म्हळ्यार आमगेले भ्रम कशी सरेंडर करचें नाजाल्यार मन्ना आगे भ्रमी जावन आसा म्हळ्यार बिवाल्डरमेंट तळी डुआलिटीज इतली कोर येता इतली कोरूपणा सगळं म्हण लास्ट अल्टिमेटली that's all surrendering तळ्यान अशी स्टेप बाय स्टेप दिल्या आमकां पहले तुकुनो एकल्यागेन चोवया अंतु कृष्ण संगता always think of me always think of Krishna in devotional always thanga सांगला मटाची पहले you listen to me म्हण सांगता touch renu तळी थांगा भिते फुल कर्मयोगापासून सगळं सಣ್ಣ स्ट्रॉंग जावन सांगून येणं आणि नेक्स्ट स्टेप नेक्स्ट लेवल भक्ती योगापासून कशी करताय म्हणून हाऊ टू नो कृष्णा इन फुल कशी करताने हियर फ्रॉम हिम आणि का प्रॅक्टिसिंग भक्ती योगा प्रॅक्टिस करी आणि का आमगेन मन केदनाय देवाचेरी दवरका मन देवाचेरी दवरका कशी आमगे फुल कॉन्सन्ट्रेशन आमगेन कॉन्शियस म्हण आमगे बोध ते केदनाय आमगेन चित्त केदनाय आमी कृष्णाल पासून मन दवरका तशी आमी कृष्णाक फुल मना कोरयात तशी थांगा कृष्णा सांगता तू एके स्टेप बाय आणि हांव कोण म्हूण सांगता म्हाका इतलेच कुट म्हाका उत्तुली शक्ती आसा नाजाल्यार कसकसल शक्ती आसा म्हूण सांगता देव ते मना कोरता जाल्यार एक कृष्णाक मना कोरता जाल्यार ताका एक क्वॉलिफिकेशन आसा सभावांक वचून कृष्णा मना करूं जमना आमकां देवान सांगून मना कोरका देवाल भक्ती आमकां मेळका जाल्यार देवाल दय लगीन आमकां जाल्यार मात्र आमकां कृष्णाक मना कोरयात एज ए डिवोटी आतां अर्जुना कशी येयलो थांगा तो डिवोटी जावन आयला मात्र न्ही आद्य सखा जावन आशिल्लो मागीर
शिष्यस्तेहम शादिमाम त्वम प्रपन्ना म्हणून सांगता सेकंड चॅप्टरान तू ते हांव शिष्य जाता तू म्हाका सांगून दी म्हणून सांगता कृष्णा लागी तशी तो भक्त जावन एक स्पिरिच्युअल नाजाल्यार एक चांग डिसिप्लिन स्टुडंट जावन थांगा येवन बसता तशीच आम्ही एका गुरु लागी आम्ही कशी कृष्णा पासून जाण जावंक जाल्यार आम्ही अशीच कशी अर्जुनालो तुलो क्वालिफिकेशन आमकां ना जाल्यार आमकां कशी आमी कृष्णा मनाक कोरका म्हळ्यार अशीच मनाक कोरका आमी फुल कॉन्सन्ट्रेशन दवरका आमी चांग एका डिवोटी असोसिएशन जावंका आमगे गुरु लागीं तुगून आमकां घेवका थांगा अर्जुना एंड कृष्णा इज अ मास्टर एंड स्टुडंट थांगा तुगून ही मस्ट नो सर्व कारणाक कारण जावनो कृष्णत म्हणू अर्जुनाला सांगता तळी कृष्ण सांगता अशी हांव सांगत जाल्यार सहस्र टाइप उतुल्की सहस्र मनुष्यानां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये ते सांगता उतुल्की सहस्र जावन आसलेले मनीस आसा तातूं म्हाका मनाक कोरचें उणेची आळंत म्हाका मनाक कोरूं येताय मिगेल मेटेरियल एनर्जी नाजाल्यार मिजे पसून मनाक कोरूंक एकल्यान प्रयत्न काडका एंडिवर म्हूण सांगत तांगा एकल्यान प्रयत्न काडका प्रयत्न काडून परफेक्शन हाडका ते परफेक्शन हाडला मात्रांत मिजे पसून मिगेले हांव मिजे पसून सत्य मनान जाताना तशी सांगता कृष्णा तें सहस्रेषु उतलेची सहस्र मनीस आसा जाल्यार परफेक्शन हाडता उणेच तांतूय मना करता उणे आळंत मिगेली शक्ती पासून जाण जमच्या सांगता भौतिक शक्ती जावन आसा भूमिरापो नलो वायु खमनो बुद्धिरेव च अहंकारमिति यमे भिन्ना प्रकृति अष्टदा ताळी देवालय भिन्न प्रकृती भौतिक सृष्टींतू हे सगळं पंचभूत मागीर तिनी सटील हे आसा मन बुद्धी अहंकार ओके तें जावन अंतू सगळं जावन देव सांगता हे सगळं हांव कंट्रोल करता ओके मेटेरियल तातू 5 ग्रोस एनर्जी तीन सटील एनर्जी मागीर 5 सेन्स ऑब्जेक्ट्स कळता न्हू तुमकां दोळे कान नाक स्किन इयर्स ये 5 मागीर 10 सेन्सेस गंध रस रूप स्पर्श साउंड ते मागीर बोध तवळी हे सगळं जावन 24 एलिमेंट्स देवाले कंट्रोल आयरस तवळ तेवी हे सगळं कृष्णा सांगता हे सगळं हे सगळं मिगेल एक्सपेन्शन मिगेल शक्ती तर ही सगळं अंतरंग शक्ती हे सगळं तू मनाक कोरका तें जावन सांगता हे नंतर म्हाका अजाके ओड आसा अपरेया मितस्त्वन्यम प्रकृती विधी मे पराम जीव ते ताच्या उंचारी आसलेले आमगेले जीवात्मा म्हळ्यार सुपिरियर एनर्जी बाकी सगळं भौतिकांतुली हे सुपिरियर एनर्जी जीवात्मा लिव्हिंग एंटायटीज म्हणून सांगता लिव्हिंग एंटायटीज सुपिरियर एनर्जी ती वेळी मिगेली एका एक्सपेन्शन म्हणून सांगून येता ते अंतू आम्ही मनाक कोरका म्हळ्यार सगळं जीवात्माकय शाश्वत जाणू देव भितर बसून आमकां हेल्प करता ते देव भितर एक हे सांगिला म्हणटाची कंट्रोलर सरी जीवात्माक कंट्रोल करचे म्हणटाची देव परमात्मा आमगे हृदय बेसता हे कांय भायर सांगिल्या मनशांक कळना तवळी देव अंतू
अर्जुना लगे एक्सप्लेन करता कशी मिगेले एक्सटर्नल एनर्जी नाजाल्यार भौतिक एनर्जी सगळं जावन कशी ते डिवाइड केल्या म्हणून देव कृष्ण सांगता. कृष्णा इज द कंट्रोलर. कंट्रोलर ते सगळं टाके ते देवाले उत्कृष्ट शक्ती म्हणून सांगते न्ही म्हळ्यार सुपिरियर एनर्जी ती येता ते माया. मागीर नेक्स्ट सांगतलो इति म्हळ्यार आजे सृष्टीचे सगळं टाके सगळ्याची म्हाका दोन्ही शक्ती आसा. ती कसली आध्यात्मिक आनी भौतिक जावन आध्यात्मिक शक्ती आनी भौतिक शक्ती सगळ्याची उद्भव आनी विनाश अवंत ते निश्चय जावन तुका मनांकरी म्हणून सांगता. हे सगळ्याचे उद्भव अवंत सगळ्याचे विनाश अवंत ते तू निश्चय जावन मनांकरी म्हणून सांगता. ते सांगत जाल्यार हे कशी हाजी सगळं जाणू कशी कनेक्टेड जाल्ले म्हणून देव लागींच्या श्लोकान सांगता. एका थ्रेडारी मणयो अशी दवरून ते थ्रेडांक दिकोना ते मणयो मात्र दिकू येतली. एका माळा नाजाल्यार गार्लँड घाल्यार एका थ्रेड दवरून भितरच्यान सगळं कनेक्ट करता. तेन्ना मत्त परतरं ज्ञान किंचित अस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. मणिगणा इशी हग जाणू शिरबीला तळी ते सगळं बॅलन्स करता. शीच भितरचे ते पावर आसा न्हय ती एनर्जी देवाल ते एनर्जीक ही इज कंट्रोलिंग विथ दॅट पॉवर. दॅट पॉवर इज जस्ट कशी ते एका थ्रेड सोडला म्हणटा ती माळ गार्लँड कशी तेजेर रबता तशीची ते देव सगळं हे कोरून कनेक्ट कोरून रबयता. ते आमी चोवका हे होल युनिवर्स कशी रबिल्या. हे सोलार सिस्टम खंय नाजाल्यार मिल्की वे खंय गॅलक्सी खंय कोण हें दवर रबिल्या कोणाके दिकू येता की दिसत कितें. सो ही इज कंट्रोलिंग. हे भूमी अशी रोटेट जावनूच आमी गरगडे पडताय आमी खाल पडताय. अच्छो यो समुद्र ये रोटेट जावनूच रोटेट जाता आसा जाल्यार तो समुद्र भुंयचेर वचून तिने नाजाल्यार ते ताजेर तुका निसोर नातिले कशी तो समुद्र अशी रोटेट जावन आसा न्हय ते अर्थ हाऊ ही इज कंट्रोलिंग एवरीथिंग. ही कांय नॉर्मल पर्सन्स कोणाक एक्सप्लेन केल्यार कांय कोणा मनान जावना. वी कॅन अंडरस्टँड ओनली थ्रू अवर डिवोशनल भक्ती. ते भक्तीन तू देवान करचे नाल्यार देवाल शक्ती आमी मना कोर न्हू आमकां ते विश्वास हाडका ते तशी देवालयाची शक्ती नाल्यार देवालय पावर तातूंत मात्र आसा म्हणून हें सांगिल्लें आमकां ते मना कोरका जावन आसा. तशी देव सांगता मागीर रसोहमप्सु कौंतेय ताजी एक शक्ती अनेक सांगता. रसोहमप्सु कौंतेय प्रभास्मि शशि सूर्यर्यो प्रणव सर्व वेदेषु शब्दके पौरुषं ऋषु. हे कुंती पुत्र ते उदकाचे टेस्ट सूर्य चंद्राचे प्रकाशु वेदमंत्रां तुला प्रणव ओंकार. मागीर आकाशाचे शब्द मागीर एका दादुल्याला पुरुष पौरुष म्हणून सांगते न्ही पॉवरफुल प्रॉवस ते सगळं अवंत म्हणून सांगता. तर एके एनर्जी अशी एक्सप्लेन करता देव. तळी ते एक्सप्लेन करून येता ते अंगतकून रसोहमप्सु कौंतेय प्रभास्मि शशि सूर्यो प्रणव सर्व वेदेषु शब्दखे पौरुषं ऋषु. ते
आम्ही उतुकी टायर्ड जावन असताना एक ग्लास सुद्धा आम्ही पिताय जाल्यार इतकी टेस्ट आसता उदकाक न्हय आम्ही टायर्ड जावन आम्ही खंय हेका रनिंग रेस वचो रनिंग रेस नाका आम्ही जस्ट खंय आम्ही बोर मस्त काम करून आम्ही बेसून टायर्ड जावन बेसतना फुडें एक ग्लास उदकाक आम्ही पिताय जाल्यार we have to think that taste has come from Lord Krishna because the taste he is giving. Anga एक सांगत आहे तुम्हाला इम्पर्सनलिस्ट अव्यक्तिगत ताका कळना त्यांनी सांगत आहे तुम्हाला हे टेस्ट सगळं कृष्णाची तांकां तांगेलें नॉलेज सಣ್ಣ उणें പക്ഷെ टेस्ट दिता ते कृष्ण तर तेंत थांगा येता तावळी तशी light of sun and moon originally comes from that Brahma Jyoti. देवाले एफ्लुएंस भारची प्रकाश ते प्रकाश अंदुकुनो एमचे ज्योती ओम ओम म्हण सांगता आम्ही ओमकार हें करताय न्हय ओम ते साउंड येता ते साउंड ओम म्हळ्यान साउंड येता देवाने ट्रान्सडेंटल साउंड ओके ते जावन आम्ही एका क्लाउड्स टच जायना पडे दोन क्लाउड्स पॉझिटिव्ह नेगेटिव्ह एनर्जी ते हें जायना पडे थंडरस्टॉर्म ते साउंड ऑफ द आकाशाचे साउंड तेवी तावळी आम्ही जर डोळ्यागी सांगू का हे सगळं देवाले हात असता देवांत करता हे सगळं देवालेची एनर्जी तावळा मी हे सगळं आम्ही देवा कशी उडगास करता म्हणाने तू सांगू का जावन आसा देव हें केला रे उदका टेस्ट पिना पडा देवा उडगास कोरका आम्ही सूर्याक चंद्राक दिक्कना पडा देवाले उडगास येमका ओम म्हळ्यान आम्ही खंय आयकताय जाल्यार देवाले उडगास येमका मागीर एक थंडर बोल्ट नाल्यार थंडर स्टॉर्म सगळें जाल्यार यू हॅव टू थिंक दॅट इट इज क्रिएटेड बाय कृष्णाज एनर्जी and ability of a man उतुलकीच मला युद्ध करचे आसतले ना जाल्यार अंतू इथे रसलिंग नाल्यार कसलेय जाल्यार एक पावरफुल एका फॅमिली कंट्रोल करचे जाल्यार एक दादूल जाल्यार एका प्रोटेस्ट नाल्यार आमगे फॅमिली प्रोटेक्ट करचे प्रोटेक्ट करचे ते दादुल्याले पौरुष ते देवालेंच तावळी हें सगळं मागीर ते हें सगळं जावन भुंयचे परमोळ येता भुंयचे परमोळ लागींचे तूं पुण्यो गुंद प्रतिव्या पुण्यो पृथिव्यांच्या तेजश्चामि विभावसो जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु पुण्यो गंध पृथिव्यां प्रतीच भुंयचे परमोळ आसा तुमकां कळटवे दाण म्हणू भुंयचे परमोळू ड्राय जावन आसतना एक व्हड पावस येना फुडें दॅट स्मेल कम्स फ्रॉम अर्थ ते अर्थाचे स्मेल ड्राय जावन आसतना एक पावस पडना फुडें यू कुड हॅव फेल्ट इट ते स्मेल इटसेल्फ that smell comes from Krishna. तावळा मी भुंयचे परमोळ म्हण सांगना पडे ते smell we can smell that we can feel that it is the power of Lord Krishna. मागीर जठराग्नी जीवनं सर्वभूतेषु सगळं अजे उज्या हुंसाणी देवाले पावर मागीर सर्व जीवजालाचे सगळं जीवात्माचे जीव कृष्णा नो डाउट म्हळ्यार he is the our eternal we are the a part and parcel of Lord Krishna अंश ममैवांशो जीवलोके येता आणि नेक्स्ट 15 चॅप्टर तावळी ममैवांशो जीवलोके जीव तावळी
we all are amsha. तळी तर जीवात्मा एक अंश देवाला अंश. तर तो जीव सगळं जीव जालाची अंश देऊची. तपस्वीचे तपश्चास्मी तपस्स तपस्वीला तपस. तपस्वीला तपस ते power that itself, that is also Krishna. So he explains everything. आणि तू कसं एका फूल जावो नाले इतें चलारी एका फुल्ला परमोळू भुंच परमोळू उदका टेस्ट अग्नि पवर वायू गंध ते सगळं तांतू कांय कसलं मालिन्य ना कसलं का bad thing. It's not young jana pure devale purified power म्हणून सांगूयात. देव सांगता हे सगळं जाल्यारी सगळ्याचे बीजावंत बीजमाम सर्वभूताना विद्धि पार्थ सनातनम. सगळं जीवजालाचे आदि बीज आवत. तू ते मनांक करी तू ते मनांकोर का बुद्धवंताले बुद्धी शक्ती आवंत. पक्षी मृग मनुष्य सगळ्याचे चराचर वृक्ष लतादी सगळ्याचे तंतु सगळ्यांतूय मी केली शक्ती तर उतुल की 84 लाख स्पीशीज येस तज सगळ्याचे आदि बीज आवंत प्रभवस्थान आवंत आदि अंत सगळं आवंत. ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम. तशी सांगत आहे तळी आवंत परब्रह्म आवंत परमात्मा आवंत सगळं ಒಳ್ಳೆ महावृक्ष नाले ಒಳ್ಳೆ ವೃಕ್ಷಾಚೆ ಮೇನ್ ರೂಟ್ ಹಂಗಾಯಿ ಮಿಗ್ಗೆಲೆ ಸ್ಥಾನ ಮಿಗ್ಗೆಲೆ ಪವರಸ್. बट हे सगळं बुद्धीनातील आळांक कायमान अंजम ना. तेदकुनु बुद्धवंता म्हणटा आम्ही देवालगी देवान सांगिल्ले तशीच आम्ही देवाचेरी कॉन्शियस दवरनो आम्ही मनांक उरका. बलम बलवताम चाहम कामराग विवर्जिताम धर्मा विरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. आवंत बलवंताने बल आवंत बलवंतान बल आवंत मागिरी कामराग विवर्ति यें जावन आशिल्लें बल आवंत. म्हळ्यार एकल्याक स्पॉइल करू नये ताका प्रोटेक्ट करचें बल आवंत. मागीर धर्मा विरुद्ध जावन आशिल्लें फॅमिली लायफ नाल्या जिवित लौकिक लायफान तुले आवंत. आतां चेडू हांग करताय न्हय तळी चेडू हांग करना पडे ते आमी स्वभाव चेडू हांग आमगेल आग्रह चेडू हांग केले जाल्यार ते आमगेन एन्जॉयमेंट. ते चेडू हांग केले जाल्यार ते चेडू हांग देवाले डिवोशनल पाथान तू हाडचें पेरेंट्स आले रेस्पॉन्सिबिलिटी. तशी जाल्यार इट इज ए पायस एक्टिविटीज ना जाल्यार ते एका भक्ती मार्गान हाडचें ना जाल्यार इट इज कसलें ते विरुद्ध म्हूण सांगताय. धर्माचे विरुद्ध जावन आशिल्लें करता. तर धर्मा विरुद्ध जावन आशिल्लें सेक्स लायफ म्हूण सांगताय ते धर्मा विरुद्ध जावन आशिल्लें म्हूण सांगिल्यार आमी चेडू आंकोरका चेडू आंकोर आमी डिवोशनल पाथां हाडका. तशी जाल्यार ते धर्माचे विरुद्ध न्हय. ना जाल्यार आमी धर्माचे विरुद्ध जावन आमी एन्जॉय करताय. ओके ते again we are into sinful reaction. Again we are into life and cycle, death and cycle. Tell life on to ponu
आम्ही एन्जॉय करूनच त्यांनी हे बंद अंतुकून हे बंधन अंतुकून आम्ही सोडून वचेने आम्ही एन्जॉय म्हळ्यार सगळं जीवजालांक हेंची लायफ असं ते एनिमल लायफ अंतुकून मनशा लायफ एक मात्र व्यत्यास एक मात्र डिफरन्स we are thinking about Krishna. We are thinking about Krishna and we are doing everything for spiritual enlightenment. Najalari, we are trying for devotional service. Tawli, ye natil in life. Devu natil in like a life. Mun sangila, it's a animal life. Animal se kartai. Eating, meeting, defending, sleeping, sagga, tankai sa, amkai sa. Only one change is there. We are tantu yang kartai. Deva samarpich kartai amge life. Yat karoshi atasnasi ajyoshi dadasi yat tapasisi kaunteya tat kurusho madarpanam. Tale ami ten kartai jalari deva ka dor kor kamun sangatai. Yeah, magiri देव संगता अंतु अनिक तीन गुण तीन गुणापासून देव संगता एनर्जी देवाली सगळ्या एनर्जी संगता तीन गुणापासून संगत आहे ये चैव सात्विका भावा राजसास तामसास चये मत्ते एवेति तान विद्धि न त्वहं तेषु ते मयि सात्विक जाणू राजसिक जाणू तामसिक जाणू सगळ्या अवस्थे काही मिगेल शक्ती असं मिगेली मात्र शक्ती तर पक्षे but आव तका not under control. I am controlling but I am not under that three gunas. Then आम्ही मनांक ओरका ते तीन गुण सात्विक राजसिक तामसिक ये देवाली शक्ती but Dev not under these gunas, but he is controlling. It comes from his body. It comes from Bhagwan itself. Okay. Thanga Krishna controls the three modes. So surrender malaneka theme etta thanga. Thanga amgere तीन क्लास चारी क्लास मनशापासून सांगत आहे सात्विक जावन असलेल्या टॉप मोस्ट ब्राह्मणास मेळ्ळने लाईफ आम्ही ब्राह्मण जावन जे निजत आहे ना ब्राह्मण जावन आम्ही वी आर टेकिंग बर्थ एज ब्राह्मणा अँड राजस म्हळ्यार क्षत्रियास रजस गुणा मागीर रजो तमो गुणा आसा ते वैश्यास एंड तमो गुणा पक्का शूद्रास तावळी ये आम्ही ब्राह्मणिकली आम्ही वी आर टेकिंग बर्थ बट आम्ही ते फॉलो करना जाल्यार वी आर फॉलिंग डाऊन आता आम्ही जन्मवारी शूद्र जावन येता मागीर आमगेल कर्म आम्ही आमगेले 16 कर्म ते सगळं करून आम्ही ब्राह्मण जावन उंचेताय थोडं आम्ही ते लगेन आम्ही मनांक ओरका कितें नाही आम्ही सात्विक आम्ही ब्राह्मणिक लाईफ आता नाल्या आमगेले अम्मा बाप्पा ब्राह्मण आम्ही जल्लेलींची शूद्र जावन आम्ही भायर येताय तें जावन आमगेले चवळ कर्म अन्नप्रास मागीर सगळं तशी आसता न्हय आमगेले 16 कर्म आसा तें सगळं केल्यार आमकां तें एका ब्राह्मण म्हूण सांगून आमकां हें येता क्वालिफिकेशन येता ऑल दीज 3 मोड्स येता or everything is a temporary platform arthas magir eta devi hesha gunamayi mama maya duratteya devi hesha gunamayi mama maya duratteya mameva ye prapadyante maya metam taradite ye tinni shakti migela divya shakti mun sangata ye tinni दिव्य शक्ती देवाली शक्ती ते तिनी क्रॉस कोर काजला ओवरकम कोर काजला री इट्स वेरी वेरी डिफिकल्ट सो व्हाट शुड वी डू ये अंतुतुकुनु
get out of these three modes. तुम्हारी शक्ती पासून तर सांगता आमगेना हे मेटेरियल लायफ तू हे तिन्ही मिक्स जाता सात्विक म्हणून सांगिल्यार आमी आमकां हे सांगताय कसं जाल्यार सात्विक रज तामा म्हणून सांगताय जाल्यार आमकां तीन गोल्ड हेचे एका गोल्डन चेन एक सिल्वर चेन एक आयर्नची तुतलेंद व्यत्यास आमी चेन आंतूत आसता तें आमी ते सात्विकांत होऊन सुद्धा सात्विक जावन उंचायर वचूका तें जाल्यार बोंडेज आंतून आमी निसरता न्ही ते बगे आमकां इतली जाय वी नीड ए गुरु बिकॉज ऑल दीस हे गुणा म्हळ्याची एका रोप सरी आमकां बांदून घाल्ले तातूंत ते बांदून घाल्लेले आंतून आमकां गेट आउट ऑफ हे करता जाल्यार वी नीड ए गुरु ते मेटेरियल गुरु मात्र आमकां हे कोरयात आमकां हाता धरून उंचार हाडयात गुरु मात्र तळी वी नीड ए गुरु वी हॅव टू ओबे गुरु's instruction slowly through our Krishna conscious life we can achieve it आमकां अचीव करूं जाता ना आमकां असोसिएशन जे आमकां ABCD association मागीर books reading chanting आनीका determination तळी हे सगळं जाल्यार आमकां तुकून तारण जाव्यात सॉरी तळी तें जावन देव सांगता उतलें सगळं सांगता आनी हांव सांगता तुका कोण म्हाका हें करता सरेंडर कोण करता कोण सरेंडर करना बिजे लगी कोण सरेंडर करना नाल्यार कोण सरेंडर नमान दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायया अपहरत ज्ञान आसुरं भावमाश्रिता मूढा नमाम दुष्कृतिनो मूढा चारी टाइप ये आळांनी म्हाका न प्रपद्यन्ते म्हाका सरेंडर करना म्हाका प्राप्त जमना ना जाल्यार तांकां म्हाका मेळना हांव तांकां मेळना म्हूण सांगता ओके ते कशी ते मूढा म्हूण सांगताय दे आर हार्ड वर्किंग क्लास ते जस्ट आमी सांगताय न्हय कडवा म्हणट जोली करता काम करताय तशीच बिस्ट ऑफ बर्डन ऑलवेज दे आर वर्किंग अटॅच टू द फ्रुट्स तांकां उंचार मेळटा तेंकां आमकां लायफ मेळना जाल्यार आमी ते वर्क सक्सेस करू जावन मस्त वर्क करता मस्त वर्क करून आमी देवा विसरताय आमी डिवोशनल सर्वीस आमकां टाइम ना वी आर अंतूच पोण हे कामांतू पोण काम व्हडलें काम आसतना तळपशे देवाक आमी विसरताय तळी एका हे सांगिल्लें म्हणटा एका गडवाक एका तण नाजाल्यार ग्रास दिवन ते गडवाक जोली करयताय न्हय तशीच ते मास्टर जोली करता तशीच आमी हे करताय मागीर तातूंत तुका इतली आमगे हॅपीनेस मेळटा जस्ट लिटल हॅपीनेस सकाळ तुकून राती 10 वर भितर न्ही ऑफिसां आसता राती ता बेड्डार येता इखर वरारी तो निद्दा येता तांकां कसल हॅपीनेस तुमकां सर नावे मागीर अगेन वापस मॉर्निंग he has to get up, he has to work, he has to go for work again, he has to please his master tutlenchi there is no happiness and happiness also jalari it's a very little no time to hear for immortality of soul देवा पासून जावो सोळा पासून जावो काय येना मागीर येता नराधमास lowest mankind नराधमा म्हणून सांगताय मनुष्य अंतू 84 species 84 lakh species अंतू lowest mankind नराधमास तांका they have lost their relationship they don't know how to revive नाजाल्यार देवा लगी वापस इंचाक तांकां कळना
mother's womb बांधो आम्ही सगळं जन्म घेतना बडे यांचर पोटां पडू देवाला सांगता प्रॉमिस करता आणि म्हाका येसन लाईफ नाका म्हाका येसन लाईफ नाका म्हणून सांगता but once it comes out that Maya has catched it. Maya taka dhor no magiri he forget the position, his constitutional position to visarta त्यांच्यावर विसरता मागीर again सुरुवात अंग तुकून जामचे तावळ तुकून तागेल बॉब तुकून तो सगळं विसरता ते व्हडली बॉब घालून त्यांच्यावर भायर येता ते बॉबेक तागेन सगळं तो विसरता इదే त्याची जीवा आणि काही दुसरी ते बर्थ अँड लाईफ सायकलांतू ते सायकलांतू पोणू तो ही इज लूजिंग तांका जावो तांका proper parents ना जाल्यार proper parents तांका हें करना जाल्यार that's why आमी सांगताय earlier we have told तुम्ही चेडवां करता जाल्यार धर्मा विरुद्ध जावन कोरपणा विरुद्ध नातिल्ले तुम्ही ते डिवोशनल सर्विस हाडका चेडवांक ना जाल्यार it becomes नराधमा आमगा सगळे नराधमा आसता एदायलू कोणा वेळू ना चमचाक देवू इजांक सन रिलेशन ना आम्ही अंग सगळी नराधमा जावन उत म्हळ्यार we were in the goloka we were serving ते हे सोळाचे अहंगारू म्हाका हांवें देवू एक म्हट हांवें देवू एक म्हट म्हाका देवाले म्हट जीव जावका म्हाका देवाले म्हट व्हडलें स्थान जावका ते देवान सांगिला हांव मिगेला म्हट एकलोत आसा तुका मिगेला म्हट जावका जाल्यार तूं वेगळ्याका वर्ल्ड काडी नाजाल्यार तूं वेगळ्याका लोकां वच थांग तुकून ही स्टार्टेड कमिंग डावन again हे सांगिला म्हट मागीर हे सांगिला म्हट प्युरिफॅक्टरी सगळं संस्कारां तुकून आमी दुसरी हे उंचारी आमकां so it takes and what happens mercy of devotees नराधमा जावन आशिल्ल्या आळांक mercy of devotees मेळना पडे तांकां हेका चान्स मेळटा उंचेमच्याक हांगा एग्जांपल सांगिला जगाय मोदाय नित्यानंद प्रभून तांणी उतुलकी डावन रोडन जावन हे आशिल्ले न्ही तांकां उंचार हाडलो नित्यानंद प्रभू तेन्ना एक डिवोटीले इथे म्हूण सांगताय एक करुणा तशीच मागीर येता मायया अपहरत ज्ञान मायया अपहरत ज्ञान हे एक श्लोक वेरी इम्पॉर्टंट श्लोक 7:15 सक्तानी चां कोर बाय हार्ट कोरका तो श्लोक ताजेवर तू सगळं चां कोर मनां कोरका knowledge stolen by illusionary energy philosophers scientists ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ सगळं poets सगळं they all are misguided all are misguided they disobey the supreme lord सगळं ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ ಜ್ಞಾನ ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ म्हणू कायरिना if you are not concentrating, if you are not keeping Krishna in between your life, then there is no. Ye mast 0 घालू एका वन्नल ताईलर मात्र तक value ना बोन 0 ये वन्नल तांगल चंपल तांगलरी तो एकलो असतलो got it एका 12 zeros असा तेन्ना 12 zeros लेफ्ट साइड आगालका की राइट साइड आगालका म्हणू आम्ही चिंतन कोरका एक साइड आगाल्यार ताका तितले संख्येक व्हॅल्यू आसता पण हे बट हे 0 घाल लास्ट तो यो 1 घालता जाल्यार ताका उतले 0 का व्हॅल्यू ना तेच म्हट आम्ही मस्त कोट करताय तंतु मध्ये देवारा बेल ना जाल्यार ताका कसले अर्थ ना is coming down. Asuram bhavamasrita, envious towards God. Envious towards God. Atheist जावन आशिल्ले तांणी आसुर भाव जावन आशिल्ले देवाकशी पळोवंक का डिवोशनल लविंग डिवोशनल सर्विस कशी हांगा यशोदम्मा चोयता कृष्णाक
राधा राणी कशी चोयता नाजाल्यार गोप स्त्री कशी चोयताय that type of love ये हांगा envious जावन चोयताय देवाक envious चोयता ताका सांगताय आसुरम भावमाश्रिता then who all are surrendering आता भितरी surrender कोरना तिनाळ आणि कोण की surrender करताय चारी सुकृतीना सुकृती असतात आणि but they are not devotees but सुकृतीस तांका एका चान्स मेळता कोण की आर्तो जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ ओके चौग जण चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनो अर्जुना आर्तो जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ डिस्ट्रस्ड नेवे आमका एका प्रॉब्लम येयले ओ देवा ಮಿಗೆ ದೇಹ ಅಂತಕೂನ್ ಕಶಿ ವಚ್ಚೋತಾಗ ಈಗ ಒಳ್ಳೆ ಸೂಕ್ಯಾಡ ಇನ್ ಮುಂದೆ ನಾಳೆ ತಗ ಒಳ್ಳೆ ಈಗ व्याधी येयली तागे बघी आम्ही काणीक करताय तागे पूजा करताय आर्तो अर्थार्थी म्हाका भोर दुड्ड मेळ्ळो हांव तुका 10 रुपया तुपा दिवली 10 रुपया तुपा दिवली दिवन ताका मस्त हे मेळका लॉटरी मेळका अर्थार्थी नाल्यार ताका हांव जस्ट सिंपल जावन असं एक्झाम्पल सांगता देर इज नॉट टाइम दॅट्स वाय वेल्थ सीकर म्हणाने इंक्विसिट्स मागीर अंतू ज्ञानी देवा पासून कळता ज्ञानस ते ज्ञाना बगे तो वता मागीर जिज्ञासू इंक्विसिट कोळका म्हणून अंक सगळं एका सुकृतीनास म्हणून सांगत तांणी केल्लें सुकृतीनास दे फॉलो डिवोशनल सर्विस फॉर द इतीक मेळू का डिस्ट्रस वेल्थ सीकर नाजाल्यार देवा पासून जाण जमच्याक एब्सोल्यूट ट्रूथ मना करू का तळी हे सांगितलं म्हणटात हांगा एक्सचेंज असताना हांव तुका 10 रुपया दिना तू म्हाका एक घर दी व्हडलें घर दी हांव तुका एक तुपा दिवली करता तू म्हाका एक चांगी वार्डी बायले दी अशी सगळं आम्ही हे करताय न्ही हांगा देवूय तशी खेळटलो देवूय हे सगळं टेस्ट करतालो बट अल्टिमेटली तांणी हे डिसायर सगळं हे गेले जाल्यार तांगेले exhaust जाल्यार they will come to surrender मागीर अंतूय out of these 4 are the ज्ञानीस त्या ऑलरेडी सांगिन ज्ञानी तांणी they know full Krishna नाल्यार full absolute truth तांकां कळटा देखून they will come to devotional service मागीर हे सांगता उदार सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम आस्थित सही युक्तात्मा मामेव अनुत्तमां गतिम ये भक्त सग्ग जलरी ಒಳ್ಳೆ ಮಹತ್ವ ಜಾವನಸಿನೆಂತ ಭಕ್ತ ತನಿ ಸಗ್ಗ ಮಹತ್ವದ ನೋ ಡೌಟ್ बट तांतोय मिगेल तत्व कोण ग्रहीच करता नाजाल्यार मिगेल तत्व कोण ग्रहण करता तत्व म्हणून सांगिल्यार ताका शिकवण जाय म्हूण ना व्हड ज्ञान जाय म्हूण ना फुडें एक सांगिला म्हणटा चैतन्य महाप्रभून एक दरिद्र ब्राह्मणाक दिकिल्लो ताका वाचूंकय कळना कांय कळना बट ताका भगवद्गीता हातां मेळ्ळी तो वाचून बीन तो चैतन्य महाप्रभून ताका दिकून तो रोणू आसा इतकी रोणूची पहले भगवद्गीता अपसाइड डाउन करून दवरले ताका कशी वाचूंका कशी दवरका म्हूण कळ्ळें बट ही नो द कंटेंट कशी अर्जुन कृष्णा मुखार राबिला कृष्ण कशी अर्जुना सांगून दिता एका पुत्ता म्हणटच नाजाल्यार तागे सखा म्हणटच नाजाल्यार एक शिष्या म्हणट एक तुझशी ते सांगूचे भाग्य अर्जुना मेळ्ळें तें सगळं कृष्णा पासून मस्त लिहिला अशी मन्ना ओर न्हू तशी रणू आसा तळी देव चैतन्य महाप्रभून सांगीन तूं इत्या रडता म्हूण निगून सांगीन म्हाका कांय वाचूं जायना जाल्यार देवा पासून हें सगळं हे भगवद्गीता म्हणून
कोणेकीन सांगितलं नाजलारी ते कुरुक्षेत्रांतू देव कशी अर्जुनाक हेल्प करता ते दिकून म्हाका रण येता चैतन्य महाप्रभून सांगिना बस ते आता तुका जाय ताचे चड कांय ना ते तुका मेळका तशी तांकां व्हडले ग्रहण कांय ना जाल्यार तांकां ते इति म्हूण सांगताय ते तत्वमनां करताय तांणी ओके ते जावन अशी जाल्लेलां बहूनां जन्मनां अन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभा अशी मस्त जन्म मरण काणू तांणी लाईफ अँड डेथ म्हळ्यार सायकलां पोवण काणू लास्ट सर्व कारणम कृष्ण म्हूण मनां करता आनी ताका तो तांणी सरेंडर जाताय तशी आशिल्लेलीं आळां तशी आशिल्लेले जन सुदुर्लभा म्हूण सांगता मनान करताय वे तशी मस्त जाण असे अंतू सांगिल्यार भीष्म नाजाल्यार आनी सगळं तुलकी डिवोटीस देवाक मना करून आयलेनी बाकी सगळं सांगितलं म्हणटाची देवालय एनविजन देवालय व्हडले हे कांय मनाक करून तिणेने मुखार वताय मागीर देव सांगता कसं नाण आसा कामेस्ते हृदज्ञाना प्रपद्यन्ते अन्य देवता तांणी हे भौतिक जावन आसलेले मेटेरियल डिझायर भौतिक अभिलाष जावन आसलेले ते ज्ञान जावन आसलेले असं दिकून तांणी अन्य देवता वेगळ देवतांक शरण करता हांगा तुकून देव सांगत इथे म्हळ्यार 20 to 25 भितर श्लोका नंबर 20 to 25 भितर कशी आमी देवी देवता नाल्यार कसं अन्य देवतांक भजिल्यार ताजे एफेक्टूच मात्र मेळटा इत्यादी ते बघे वताय दे हॅव लेस इंटेलिजंट हांगा देव सांगता तांणी उणेच तांगेल स्वप्रकृती चोवन तांकां उणेच बुद्धीत आसता ते दुखून तांणी ते बघे वताय म्हूण सांगत देव आता सांगिला म्हणटाची सूर्य चंद्र नाजाल्यार सरस्वतीक पांय पडताय विद्या बगे विज्ञानातील बगे गणेशा वचून पांय पडताय आमकां प्रोटेक्शन जाय स्कंदा पांय पडताय अशी सगळं मस्त आसा बट दे हॅव दॅट लेस इंटेलिजंट आनी तांकां हे कोण दिता ही शक्ती कोण दिता ती शक्ती ह्योच कृष्ण दिता ते हे मूढा म्हणून आसलेले आळांक मनान जाय त्या मनांक तू तांकां इतू म्हळ्यार हे देव मात्र स्पिरिच्युअल जावन आसा बाकी ब्रह्म तुकून खाल्लाक सगळे मेटेरियल बॉडीज सगळे देहां तू परमात्मा रूपेण यो याम तनुं भक्ता श्रद्धया चितुम् इच्छति तस्याचलं श्रद्धा तामेव विददाम्यहं तांकां ते आराधन करू आशिल्लो कॉन्सन्ट्रेशन हांव दिता म्हूण सांगता तांकां आराधन करू आशिल्लो कॉन्सन्ट्रेशन हांव दिता ते म्हळ्यार तांकां ओग्गी हाडू जमना तांकां संत तागेला तो विश्वास दृढ जावन विश्वास ते आराधना देवताचेर तांकां आराधना हाडचे तो विश्वास देव हाडता बिकॉज even a small grass will not move without knowledge of Lord Krishna because he is the controller. He is the controller of all Devi Devatas. Tawli ammi bhair asilele tanka easy sansanachi benefit abagetani ye Devi Devata otteni tangela tuchchanika shanika tangela benefit mun sangilare it's very little and temporary but
शुद्ध भक्त जावन असलेले आळं कोण पाय पडताय कृष्णा पाय पडता विथ अ प्युअर डिवोशनल सर्व्हिस. आणि मागीर हे देवी देवतांक एक हें तांगेले की कोण जाल्यार तांणी संत तांगेले सिन्सियर डिवोशनल सर्व्हिस म्हूण हे देवी देवतांक कळत जाल्यार they will divert them towards Krishna because that is their responsibility. Divert करनो आता मी भोगंतिकाची भगवतीका भोगंतिका बजिताय म्हणतो भोगंतीले कोण भाव आनु कृष्ण म्हळ्यार आनु तळी आवने पावर दिवंक तुका म्हाका पावर मेळटा देवालय तुकुंत तळी आवने अल्टिमेट. She will help towards Lord Krishna. ती भक्ती हाडू काही ये देवी देवता हें करतेनी. तशी तेंच्या न्हू हें सगळं तंतूच सांगता हे श्लोक सगळं सांगता 23 सांगता अंतवतु फलम तेषां तद भवति अल्पमेधसां बुद्धी उणसलेनी देव आणि सांग देव ते कोण की ते देवी देवतांक भजिताय जाल्यार तांणी तांगेले धामामतनी कोण की म्हाका भजिता जाल्यार तांणी परम जावन आसलेले गोलोकां पंतनी तळ आमकां परम जावन आसले गोलोकांचो की बाकी आसलेले गणपती घरकड वचूका की स्कंदाल घरकड वचूका की देव खंयचे की वर्ल्ड जाल्यार थंग सगळं आमी पंपतेनी आमगे कॉन्सन्ट्रेशन आमकां डिवोशनल सर्व्हिस भगवद्गीता मात्र तातूंत आमकां सांगता हांव सुप्रीम म्हूण सांगून वेगळ खंयची देवी देवता सांगनाय देव मात्र सांगता तेंता भगवान म्हळ्याचे हे पराशर मुनी भगवान म्हूण सांगू का ऑथॉरिटीज जावंक न्हय ऑथॉरिटी भगवद्गीता इज ऑथॉरिटी यमुनाचार्य आसा नाजाल्यार वेद सांगिल्ल्यान आसा व्यास सांगता शंकराचार्य सांगता सगळं ऑथॉरिटीज सांगता भगवान इज द सुप्रीम एक्सेप्ट वी ऑल पीपल we are going behind this Devi Devata. We have to respect Devi Devatas because they are subordinate of Lord Krishna. Subordinate, but they are not ultimate. Tani supreme nai moname manankurka. Okay. Tenjano ye Devi Devata tani manankornu aile jalari tang deva dikkanai dissanai. Ten deva ite karta thanga नाहम प्रकाश सर्वस्य योगमाया समावृता मूढोयम ना विजानाति लोकोय अजमव्ययम् तंगा योगमाया ड्यूटी योगमाया शी इज टेस्टिंग ताळी योगमाया टेस्ट करता तो प्योर डिवोटी की तो इत्या बगे ताम तळतशी माया शी इज डूइंग ए माया तेका इते मूढ अजय सूर्याक क्लाउड्स ಏನೋ ಕ್ಲೋಸ್ ಜಂಚಮುಟ್ ಕೃಷ್ಣಾಲೆ मुखारी ती माया हाडता आनीक तांकां मुखार दाखयना. ओके ते माया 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 ड्युटी. मागीर हे कृष्णाक शिमना करता ही म्हूण लागेन आमी चोवंका ते सांगताय वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्यानि च भूतानि मां तु वेद न कश्चन. वेदाहं हे सगळं जावन परम पुरुष जावन आसलेले म्हाका फूड आसलें सगळं म्हाका कळटा. म्हाका आसलें हे 4th चॅप्टरान तुवें सांगता फूड आसलें सगळं म्हाका कळटा भविष्यानी भूतानी वर्तमानी सगळं म्हाका कळटा. तुवें आसलो पशे हांव इटर्नल यू ऑल पीपल आर टेम्पररी तळी आनी आमचें सगळं जाल्यार
म्हाका easy जाणू म्हाका मनान जाताने ते अल्प बुद्धी जावन आशिल्लेला तेंका मनान जमना म्हणून हांगा देव सांगता दुसरी इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परन्तप हे शत्रुन जावन भरता सगळं जीवालय जन्म दुखून आशिल्लेले ड्युअलिटीज राग द्वेष त्यांनी सगळे तातूं पळोवनूच आसा आम्ही देवालय सर्वेंट म्हणून एका कॉन्स्टिट्यूशन आमगेले स्थान आम्ही विसरताय आणि सगळं रागद्वेष अंदू पळोवनू त्यांनी ते द्वंद्व अंदू पळोवनू त्यांनी आगे इथे बिवल्डर्ड म्हणून सांगताय त्यांनी तशी पळोवनू तांकां ते फ्रीडम तांकां मेळना तळी सगळं त्यांनी सगळ्यांची लिव्हिंग एंटिटी सगळी जीवात्मा ट्रॅप जावन आसा इत्यांदू हे मेटेरियल डिझायर्स तांकां कशी ते कल्टिवेट कोरका म्हणून कळना कशी तांकां सरेंडर कोरका म्हणून कळना बट तांकां हे नॉलेज आमकां तांगे पोसिशन तांणी मनाक करूंक खंयचे डिवोटीस ते डिवोटीस वटेन तांकां मनान जाता जाल्यार दे विल रिलीज फ्रॉम द ट्रॅप ते माया अंतू तुकून निसरता मागीर what is the qualification of to perform determined devotional service malane yeshan twandagatam papam सगळं पूर्वजन्मातू या जन्मातू सगळं पुण्य केलेलं सगळं पाप फल सगळं सोर्नु ही आळ तंतु तुकून तांगेले पाप सगळं सरना पडे तांनी एक डिटर्मिनेशन विथ डिटर्मिन माइंड तांनी मिगेले सर्विसा येताय मागीर वेगळे नाळ एक वर्ष जालेनी वार्धक्य अंतकून वर्ष तुकून मागीर मृत्यू तुकून मोचन मेळू जानु प्रयत्न काडची आस जरामरण मोक्षाय माश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदुकृत्स्ना अध्यात्मं कर्म चाखिलम तंतु ते सांगताय वार्धक्य अंतकून मृत्यू अंतकून मोचन मेळूक प्रयत्न काडची बुद्वंतस त्यांनी हे सांगितलं मट डिवोशनल सर्विस काणू त्यांनी मिजलेताई त्यांनी हे ते पोसिशनार तांकां मनान जाता अहम ब्रह्मास्मी त्यांनी ब्रह्मत म्हणून तांकां मनान जाता मागीर हे सगळं जतेरी तांकां मनान जाता साधिभूतादि दैवं मां साधि यज्ञं च ये विदुः प्रयाण काले च पि मां ते विदुर युक्त चेतसः तशी त्यांनी सगळं मनान करून देवाला विशिष्ट धामापासून मनान करताय देवाला पोसून मनान करताय कत्ते वचूका म्हूण मनान करताय इति ब्रह्म म्हूण मनान करताय ते सगळं मनान करून त्यांनी म्हाका मनान करताय मनान करून हे भौतिक प्रपंचाचे देवाले स्थान नाल्यार कोणकी कंट्रोलर म्हूण तांकां मनान जाता तवळी तशी असताना त्यांनी मोर्चे समय त्यांनी जीव सोडून वच्चे समयार तांकां हे म्हाका उडगास येता बिकॉज कंटिन्युअस तांगेले कंटिन्युअस डिवोशनल सर्विस अंतकून तांकां ते एक अरीव मेळटा तांकां कशी ते मनान कोरका म्हणून तांकां gradually they can meditate and they can come into supreme personality Godhead tali best process iti malari Krishna conscious association with the pure devotees tali doors are open to liberate ye bhakt mast bhakt janu mast jana ये लोग आंतू देमताय we have to simply follow them आमका तारण उच्चार चैतन्य महाप्रभून दिलेले चा महामंत्रोस हरे कृष्ण महामंत्रोस
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram, Hare. We have to follow our gurus. We have to follow what our disciple, everything. Tali, Tashi Jaina Pade, we are going back to Godhead. Our she, yeah, I class, anga, yang karta, samapan karta, हम सांगच्या तू तुमका चुकी म्हणून दिसल जाल्यार मी जाल्यार क्षमा कोरका देवा नावारी हांव सकताले की क्षमा निमगिता म्हाका एक मेळ्ळा लायक चान्स देवा पसून सान जाल्यार म्हाका तुमचे लागी डेलिव्हर करू जाल्ले म्हणला न्ही मिगे नाका भाग्य जाणव काडता तुमगे सकताले ब्लेसिंग म्हाका जावं का हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण. हरे कृष्णा माताजी. भारी चंद कोण तुम्ही सांगून दिल्याची. कोणाक कसने प्रश्न आसवा तुम्ही प्लीज निमगू येता अनम्यूट कोरनु. हरे कृष्णा माताजी. येस हरे कृष्ण. हांव पद्मा भट म्हणून सांगून घेवन म्हाका एक डाऊट आसा तुम्ही सांगलींची डेमी गॉड्स म्हणून सांगलींची. आता गणपती ईश्वर तांणी परत डिफरंट फायन आता कृष्णची विंगविंगड अवतार घेतलेला असना वराह अवतार किंवा मत्स्य कूर्म also considered as demigods? No. They all are Bhagavan's different avatars. See, Bhagavan Malale Aka एका कोडी कोडी देव हमका सांगत आहे अजय 10 अवतार मुख्य जाणू जयदेव कवीना हमका सांगून दिल्या ते मत्स्य कूर्म वराह नरसिंह वामन परशुराम श्रीराम बलराम श्रीकृष्ण कल्कियम चावत मात्र तवळी श्रीकृष्ण तांतोय ना बुद्धता श्रीकृष्णाला हे सगळं होतं तांतू मागेरी हे सांगितलं म्हणटाची भागवतांच्या इलारी ब्रह्मांडामूर्तम दोन्ही मागीर ब्रह्मज तेरी 20 तशी 24 अवतार तांतू काय गणपती आणि सगळं सबऑर्डिनेट माताजी बिकॉज दे ऑल आर हॅव्हिंग ए स्पेशल ड्युटीज. आता मी प्रधानमंत्री आम्ही प्राईम मिनिस्टर ऑफिसां वर्क करताय तळी थांग सबऑर्डिनेट जाऊन मस्त डिपार्टमेंट्स असे ते डिपार्टमेंट्स हेड्स हे सांगितलं म्हणतात गणेश सरस्वती वरुण इंद्र चंद्र वायू सगळे ताई ते सबऑर्डिनेट. We are having that authority from Bhagavad Gita because all are having power because Krishna is supplying this power to them. Tashasla Mataji, when we pray Tanka, they are not free. They are not independent. Tanni sagga ye Krishna la khala dikunu tanka kain jao kasal jao freedom na. Understood? They all are just like materially tanka ke position dilya. Materially a position dilla. Even Brahma, next Brahma will be somebody else. Tavli, even Brahma will change. Tavli, topmost yenta material najalari yenta Brahma. Tavli, tej Brahma ka temporary ta. Tavli, sagga tashita. Only Krishna is Krishna and Krishna avatar. Te matran ta permanent avatar जावना से बाकी सगळा his parts and parcel. माताजी आणि एक डाऊट आता तुम्ही सांगलींची सो डिफरंट अवतारास म्हणून सांगेन आता मी अवताराकची मला अशीच एक डाऊट आहे ऍक्च्युअली आता मी रामा पूज करताची नावे नरसिंह आरती म्हणून प्रे सांगून आम्ही नरसिंह पूज करतासी सो इट आम्ही खंयचे देवाल अवताराक पूज केल्यार डज इट रीच फॉर कृष्णा इटसेल्फ? Of course, it malari takka सगळे के क्वालिटीज असे माताजी. सो संपूर्ण अवतार जावन आसलेलो श्री कृष्ण.
संपूर्ण अवतार जावन आसलो कृष्ण. आमी कसलेय जाल्यारी श्रीराम जाल्यारी नरसिंह जाल्यारी सगळं अंश अवतार तांगेलो भगवान देवालोच अवतार. बट संपूर्ण अवतार जावन आसलेलो ओनली कृष्णा. दॅट्स वाय भगवद्गीता हातूंत तशी सांगत आहे. ऍब्सोल्यूट नॉलेज कंप्लीट म्हणून सांगत आहे. बाकी सगळ्याके आता विष्णू म्हणून सांगिल्यार विष्णू कृष्णा क्वालिटीज आसा ताका क्वालिफिकेशन चेयल्यार टॉप मोस्ट तेंता पराशर मुनी सांगता भगवान म्हणून सांगू आशिल्ले क्वालिटी आसा ओनली कृष्णा. विष्णूचेच एक रूप तम सांगत. तशें कृष्णा इज कमिंग थ्रू विष्णू. तशी जन लिखिताय विष्णू इज टॉप नाल्यार विष्णू अवतार म्हणून लिखिताय. तळी इट गिव्स व्यासदेवाले बाप्पा जावन आशिल्लो पराशर मुनीन सांगिल्लें न्हय भगवान म्हळ्यार कोण म्हणून. दॅट्स वाय 6 ऑपुलन्स आसलेले आगे पराशर मुनीन हे सांगिल्ल्या कृष्णा मात्र ते क्वालिटी आसा. बाकी सगळं अंश अवतार श्रीराम जाल्यारी नरसिंह सगळे अवतार कृष्णाले एक्सपेन्शन कृष्णाले अवतार कृष्णाली लीला ती सगळं. दे आर मेकिंग ड्रामा और दे आर मेकिंग जस्ट फॉर तांणी तांगेले लीला एन्जॉय करूक एक अवतार घेताय. माताजी आनीक लास्ट इवन वेंकटरमणही कृष्णाले रूप न म्हणटाची वय नव्हे. येस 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 वेंकटरमण तशीच नारायण नव्हे साक्षात नारायण नव्हे. वय वय ऐश्वर्य रूपाचे. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. ओके इथे म्हळ्यार कृष्णा इज एब्सोल्यूट म्हणून सांगत आहे म्हळ्यार एके आकाय आता वामन अवतार एक युगांतू एक अवतार आयले असे. कृष्णावतार येता इट्स अ रेयर थिंग द कृष्णा निमचे अवतार. उतुलकी सहस्र युगांच्या तीर्थ एक कृष्ण अवतार येता. सो इट्स अ रेयर थिंग. वय माताजी. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मेगेल एक क्वेश्चन माताजी तुम्ही ब्रह्माल पोझिशन म्हणजे ते टेम्पररी म्हणलं ब्रह्माल पोझिशन टेम्पररी म्हणलं नेक्स्ट ब्रह्म कोण जाता एलिजिबिलिटी कसं नाही म्हणजे नेक्स्ट ब्रह्म देवी देवताल पुरा पोझिशन टेम्पररी जाल्यार नेक्स्ट कोण येतात म्हणजे कोण जात तशी ब्रह्म कोण नेक्स्ट तशी ते आय थिंक मुरलीधर प्रभू यू कॅन आन्सर दॅट थिंग. हरे कृष्णा. ऍक्च्युली नेक्स्ट ब्रह्म आता इन केस कोणीय एक क्वालिफाईड ना म्हणून जाल्यार त्या ब्रह्माल पोझिशनान तू साक्षात देव येवन बसता. त्या लेवलार पावली म्हणजे जाल्यार डायरेक्ट त्या मनशाक त्या व्यक्तीक त्या सोलाक ब्रह्माल पोझिशन दिताची इफ ही इज क्वालिफाईड टू गेट इन टू दॅट रोल ऑफ ब्रह्मा. प्रभुजी म्हणजे नेक्स्ट मनुष्यच म्हणजे लायक योग सिद्धी जे केलेले म्हणजे आत्मशुद्धी जालेली योगी पळय तांणी पावतात न्हय स्वर्गाक अशी वयर पावतात न्हय वैकुंठाक सगळे तांणीच ते पोझिशन घेतात प्रभुजी की अनेक मंद रिपीट करते क्वेश्चन. प्रभुजी मेगेल क्वेश्चन कसं म्हळ्यार ब्रह्माल पोझिशन नेक्स्ट कोण घेता म्हणून लायक आमगेल तसं मनुष्य म्हळ्यार मस्त योग सिद्धी करून देवाला पावताच पळय तांणी ते पोझिशन घेताच की लायक ब्रह्माल पोझिशन कोण घेता हांगा मस्त जाणा की अरबिनी असं हे मनुष्य सिद्धी म्हणून सांगिल्यार इट इज नथिंग. दे आर नॉट क्वालिफाईड फॉर एनिथिंग. आता आम्ही एका ते लेवलार पावंक जाल्यार उतुलकी प्रयत्न काडूक असं ते ब्रह्मा पोझिशन्स कांय आमकां इमॅजिन करूं जमना. मे बी इफ वी आर दॅट मच डिवोटेड नाजाल्यार ते आमकां सांगू सुना दॅट मच ते पावर ब्रह्मा सगळं ते पोझिशनार उतून मात्र तपस्स कोरनो उतून मात्र तांणी कॉन्सन्ट्रेट कोरनो देवाल अंत तुकुनु ते बొంబులే तुकुनु आयलेले पद्माशांतू ब्रह्मा आयलालो
top position malare our senses are limited. Tali amkate ka imagine koru jamna ammi manushya ammi sadharna ammi angache sadharna astileni sanna lagena ka level eka yen sangil matachi eka deval devotional service koru asilena bhagyamellari odakairi. Hello, Hare Krishna. May I intervene, please? Ramana Haridas, Hare Krishna. support teacher. Hare Krishna, Hare Krishna. Hare Krishna, Mataji. Malari, Kona Brahma Javka, Kona Surya Bhagavan Javka, Mono Tirvan Karcha, Krishna Matra, Amkata Tirvan Koro Jaina. Krishna Kona qualification, Kona Yogi Dasam, Mono Tirvan Karcha Krishna. The Shamalamga Amka Pradhan Mundresa. The Pradhan the cabinet Tanto, Yaka department, Konaka, Galkamono, Pradhan, the Rimant Tirvan Karcha, Vingapanaka Tirvan Koro Jaina. The Siata Empire. At the Kundina, you that department, Krishna Kart, at the Surya Narayan Munsan, Vivaswan Muleka, Chatri Taka, Aikalo, Surya Mandalaje. The Vingarta Vela, Kuni Najalari, Krishna, it's a responsibility. They the Surya Narayan Munda. The Chata modus operandi. Krishna Tiramanak, he is the supreme. Tatano Amsang Tasa is absolutely supreme supreme personality of God. Hare Krishna. Kali Prabhuji, thank you, Prabhuji. आणि एक क्वेश्चन असं हंगा श्री आम्हाला सीता देवी दासिन तानी निमगिलेले why all appearance day of all main avatars celebrated by us and not just Krishna Janmashtami? Come again, Mataji. Why all appearance day of all main avatars celebrated by us and not just Krishna Janmashtami? This is equally important. Everything. The Krishna avataracha kanchi these we celebrate korka. It's a must because he is the supreme powerful person. Thirdly, amka yen sangila mata our father. He is our father. Pitahamasya jagato mata dhata pitama. Thirdly, te avatarache eka amsha avatar baki sag आता श्रीराम जलरी वामन जयंती जलरी नरसिंह चतुर्थी जलरी आम्ही सगळे हे करताय इट्स आवर फादर तळी आम्ही आमगेला पेरेंट्स आणि बर्थडे सेलिब्रेट करनामे तशीच आम्ही सेलिब्रेट करताय नथिंग एल्स आम्ही तुतले आम्ही सुकृती आम्ही ते सेलिब्रेट करू का आमका भाग्य मिळचे इट्स आवर हे भाग्य म्हणून सांगत आहे तू No, we have to enjoy. We have to celebrate. Clench. Anything more? It's a wonderful chapter. 7th chapter is wonderful chapter. Sagatani yes lok sagachang kon shikuka. It's a first step to Bhakti Marga. The Devan Chang kon explain chapter. It's a wonderful chapter. Anything? Purnima Mataji? Mataji, मी गेले क्वेश्चन डिफरंट असं आम्ही ओम म्हणताना खंयचे लेटर मस्त स्ट्रेस दिव का ओ की मागीर म्हणचे छांग म्हळ्यार योगा करताना हांव निमगे तशचे वय ओ म्हणाल फर्स्ट लेटर ताका चड स्ट्रेस ब्रीदिंग अंतू दिवका की मागीर म्हणाला चड दिवका म्हण ते ओ ಮಳನೆ ಎತ್ತ ಅಂತದ್ದು ಮ ಉ ಆ ಏನ್ ತಿನ್ನಿ ಏನ್ ಜಲ ಅಂತ ಮಿಕ್ಸ್ ಜಲ ಅಂತ ಆ ಉ ಮ ತಳಿ ಓಂ ತಳಿದ್ರೆ ಓಂ ನಂಕ ಅಂತಕೂನು ಪೊಟ್ಟ ಅಂತಕೂನು ಎಂಚತೆ ಸೌಂಡ್ ಪೊಟ್ಟ ಅಂತಕೂನು it comes from the windpipe and
ना सारंद्र अंतकुनु ते साउंड भायर येता ते वैब्रेशन थंग तुकुनत पोट्टांत कुनु वैब्रेशन तळता उम्मला चढताने ते ओम जाम स्टार्ट करता जाल्यार एंडार उम्मला ಅಂತ चढताने. थँक्यू माताजी. म्हणताना मी ब्रीद आउट आणि ब्रीद इन कशी ओके मुसं ते शिदो रबत. थँक्यू माताजी. थँक्यू. आणि कोणाक कसने प्रश्न की हरे कृष्ण. अमला सीता हांव मागीर प्रश्न म्हळ्यार काय न्ही हांवें आतां हांव विचारिल्लें पळय जन्माष्टमी आनी विंगड एपियरन्स डेचे मागीर एका कन्फ्युजन आशिल्लें की म्हळ्यार आय वॉज अंडर इम्प्रेशन की आमी सगळे एपियरन्स डे ताजे खातीर एक हे फॉलो करता आसाची कित्याक म्हळ्यार आमकां देवान एक अवसर दिल्लो आसा आनी इस्कॉनान बी आमकां एक अवसर दिल्लो आसा विंगड फेस्टिवल सेलिब्रेट करचे खातीर एका आणि सपोज कोणाक गोत ना हे बाकी पुरा फेस्टिवल्सा बद्दल आनी तांणी फक्त जन्माष्टमी मात्र केल्यार चलतवे. व्हेरी ट्रू. ते सगळं सेलिब्रेट करका म्हणून सांगताय. सगळं सेलिब्रेट करका. इट्स नॉट ओनली जन्माष्टमी. आम्ही सगळं आता वामन द्वादशी लागीं येता. वामन द्वादशी लागीं येता मागीर हें सांगिल्लें म्हणटा बाकी सगळ्यांकय सगळ्या अवताराकय आमकां तुतलेंची आमकां इन्फॉर्मेशन नात माताजी. So we know mainly few जयंतीस हें सांगिल्लें म्हणटाची नरसिंह जयंती, रामचंद्र बालराम जयंती मागीर वामन द्वादशी, जन्माष्टमी अजय चड मागीर बुद्ध पौर्णिमा सगळं अशी आमी इम्पॉर्टंट जावन आसलें एनिवे वी हॅव टू. आतां मत्स्य अवतार कुर्म अवतार आमकां कांय कळना केदां जाल्लें म्हणून आमकां कळना ताजे पसून आमकां कोण सांगून दिनाय. आमकां हें परंपरार्थकून आमगेल्या गुरु परंपरेर्थकून आमकां हें आमकां इन्फॉर्मेशन मेळ्ळें जाल्यार न्हू आमकां बाकी आसलेले डेज आमकां सेलिब्रेट करूं जातालें. आमगेले आमी जाल्ले तवळतकून आमी जन्माष्टमी सेलिब्रेट करताय. आमगे कुटुंबार सगळं आमगे GSB कुटुंब सगळे आद्यंतकून जन्माष्टमी म्हणून सांगलो व्हड अभिषेक ना हांगा वेंकटरमण देवळान जाल्यार अभिषेक सगळं म्हणल्यार. हरे कृष्णा. येस माताजी. तावली हें सांगिल्लें म्हणटाची बाकी आसलेले इन्फॉर्मेशन काय आमकां कळना माताजी. नाही कोणाक गुत ना आतां सपोज कर कोण इस्कॉनांत जॉईन जाल्लो आसा तांकां कळचे पाव आनी तो सेलिब्रेट करतलो आनी कोणाक गुत ना तांणी सपोज बाय चान्स दे मे नॉट बी सेलिब्रेटिंग सो and they are knowing about Janmashtami and then they'll well celebrate only Janmashtami. So I don't think they are committing any offense by doing only Janmashtami celebration and not celebrating other. ना तशी काय ना. कसलेय जाल्यार आमी ही संपूर्ण हें देव संपूर्ण जावन आसा. सो वॉट एवर हें सांगिल्लें म्हणटा सर्वं कृष्णार्पणमस्तु म्हणून आमी पूजा कोरका आनी जन्माष्टमी सेलिब्रेट करताय. आमकां उडगास आसले दीस चतुर्थी ना हें आजे नरसिंह चतुर्थी ना जाल्यार ते बाकी सगळं अशी आमकां उडगास येता जाल्यार वी कॅन सेलिब्रेट definitely. Of course, all ISKCON devotees are well aware of these festivals, yes, so they definitely celebrate it. But कोण जॉईन जाल्ली नाची आसा पण तांकां आमी सेलिब्रेट केल्यार बी आनी कसं सेलिब्रेट करताची म्हणून विचारताची बी and for them it is like an ordinary day where it is while it is very much auspicious. त्यांचं सांगता आमी मनुष्यानां सहस्रेषु सगटांगे
आता हे मीटिंग नाजाल्यार हे आता हे ग्रुपांत उत्तून जाण आयकताय नाजाल्यार उत्तून जाण येताय ताळी सगटांक कितें भाग्य मेळका म्हूण ना माताजी ताळी आयलेनी हांगा सगळं सुकृतीस आनी उत्तुलकी पुण्य जन्म केलेले नाजाल्यार तांगेलो जन्म तुत्तुल पुण्य ते देखून मात्र तुमकां भगवद्गीता जावो भागवत पुराणांतू तुमकां भाग घेवच्याक एक भाग्य मेळटा कोणाय जाल्यार आनी तूं हेंची सगळे देवा पसून तुमकां आयकूंक हेका चान्स मेळटा म्हळ्यार दे आर very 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 lucky people. They are तिथे जन्मो like They are really fortunate people. Yes, Mataji. Fortunate people. Yes, fortunate, yes. 100%. Very, very true, No Mataji. doubt. Yes. Madhav Charan Prabhu, he lift the hand. Hare Krishna. Yes, Prabhu. उल्लेख ह्याच्याबद्दल थोडं हा सांगाय हा हे ऍक्च्युली आम्ही खंयचे उत्सव बनवताची आमका नॉलेज आयल्या नंतर आम्ही हे सर्व करताच जन्माष्टमी आवडीची ऍक्च्युली आमका मनान तुला आमका भक्तींत प्रगती करका म्हण असल्यारी ते आमगेले ओन इंटरेस्ट ते कोणाक फोर्स ना करूक हवे हे करूक हवे हे भक्ती मार्गान तू आमगेले स्वतः आम्ही ज्ञान घेवचे आणि ज्ञान घेतल्यानंतर आमका कसन करका कसन करणं करचा ना ते आमका कळतं ऑटोमॅटिक आम भक्ती मार्गात आयल्यानंतर ताजे खातीर पयलीं उठलो काय आदोश श्रद्धा उठलो काय उरता रूप गोस्वामी सांगता आदोश श्रद्धा उठलो काय उरता आदोश श्रद्धा जाल्या नंतर आम्ही ह्या उठ प्रोग्रामांनी कसला करतात आदोश श्रद्धाच्यान एक स्टेप पुढे येवचे भजन क्रिया नंतर साधू संघ अनर्थ निवृत्ती आणि जेपर्यंत अनर्थ निवृत्ती हो जायना त्यापर्यंत आमका भक्तींत मुखार वचचे जायना आणि भक्तींत मुखार वचके जाल्यार अनर्थ निवृत्ती जावका आणि अनर्थ निवृत्ती जावका जाल्यार आमका हे भक्तीक फुडें करचे जाल्यार साधू संघ भजन क्रिया हे कंटिन्यू उरका आणि कितले आमकां उत्सव करताची कितले हे करताची ते आमकां बेनिफिट अनुकूलेन कृष्णानुशीलन अनुकूल उठो हे भक्ती मार्गाक अनुकूल असे खंयचे उत्सव करा तुम्ही नरसिंह चतुर्दशी हे करा रामनवमी हे उठ्ठू भक्तीक अनुकूल असले आम्ही जास्तीत जास्त आम्ही केली तशी आम्ही मुखार खाली जन्माष्टमी बी करीत पण ताजे बरोबर रामनवमी आणि हे बाकी आम्ही उत्सव केले री नरसिंह चतुर्दशी वामन द्वादशी असे आम्ही करता गेले री आणखीन आमची प्रगती एकदम स्पीडान जाता मेटलावर चोण बिर वचित फर्स्ट फ्लोर सेकंड फ्लोराक आणि लिफ्टार गेला आणखीन बघतो तशी आम्ही कितले बेनिफिट मेळता आमकां ते जास्ती हे करते कशी आमकां भक्तींत ज्ञान मेळता होता तशें आम्ही आणखीन जास्ती केन्ना पळयता आम्ही जास्ती भक्तींत मुखार अशे लोक मस्त उत्सव करच्यान उत्साह दाखवतात उत्सव म्हळ्यार कसो उत्सवाचे नाव उत्साह आणि उत्सव म्हळ्यार तुमकां भक्तींत उत्साह जावका उत्साह निश्चय धैर्य रूप गोस्वामी सांगताची उपदेशामृता जेपर्यंत आमकां उत्साह ना आम्ही कशे घरांत कसले प्रोग्राम असले घरांत 4 प्रोग्राम असले की आम्ही उत्साहान करतात न्हय एकच वर्षांत 4-5 प्रोग्राम आले कोणाले मुंजी कोणाले लग्न नाजाल्यार कोणाले कसले बर्थडे 4-5 उत्सव एकच दिवस येतात घरांत मटेरियल लेवलान जाल्यार की आमी कितलो उत्साहान करताची आणि भगवंताला म्हळ्यार आमी हय भगवंताला कितलो उत्साह दाखोवका आमी आणखीन जास्त उत्साह दाखोवका एक मटेरियल एक जिवा खातीर आमी इतलो उत्साह दाखयताची तांगे लग्नाक जावं मुंजीक जावं बर्थडे सेलिब्रेशनाक जावं आणि भगवंतान आमकां जल्म दिल्लो आसा भगवंताला अंश आमी भगवंतान उट्टू दिल्लो आसा तागेल कसले एक उत्सव असला आमी कितलो उत्साह दाखोवन करका आमी ते आमकां only thing we don't know that days which all the days आता हे दशावतार जाल्यार सगळ्या अवताराचे डेज काय आमकां कळना त्यावेळी आमी कळची ना तिला आमी just we are doing whatever we know that's all आमगेल कॅपॅसिटी आमगेल टाइम आन्सर ना yes करता करका वे कंपल्सरी हॅव टू ना आमगे गुरु परंपरांत कोण आमकां इन्फॉर्म करता जाल्यार we will do that also हय ऑटोमॅटिकली आमकां आता लिंक कांत असल्याने मोठलो सांगताची 2 दिवस पहिलेच आमकां मेसेज येवचे सुरू जाता फाल्यां हे आसा फाल्यां ते आसा ऑटोमॅटिक कळटा आमकां म्हणून भक्ताल बरोबर जोडून उरला रे आमकां बेनिफिट बरं मस्त मेळटा भक्ताल हे वटने anyway we are doing वेदव्यास पौर्णिमा सगळं आमी करताय उणवणे सगळं आमकां कळूड अशी आमगे स्वाम्यान सांगिल्लें देखून आमकां कळटा आसतलें वेदव्यास जन्म तावळी तशी सगळं उणवणेचे आमकां कळटा सगळ्यान तुलेच अवतार न्हय नारदा अवतारू
बाकी खंयचे अवतार केदारनाथ जाले मग कांय कळला. आणि भक्त आमकां विसरच्याक दिनाची मेसेज घालता उरताची पाल्ले खेळ सापरांक ते बिफोर 1 वीक आनी घालताची मेसेज like we are still associated only because of association of devotees. त्याची बेनिफिट भक्तां बरोबर असोसिएशन वरची त्याची बेनिफिट एक मेळटा. Anyway, good information, good session. सगळं तेंच्या इंटरॅक्शन आसलें आवडना निसंगत सकता लगी देवा लगी सांगल्या तुम्ही माताजी मस्त चंद करून एक्सप्लेन केलं ते म्हाका म्हणलं जाल्यार रे आमगेले गुरु लगी आमना निसंगता गुरु लगी डिवोटीसा लगी सगळ्यांना निसंगता तांगेले सगळे एका ब्लेसिंग अनुग्रह कारण म्हाका दोन उत्तर सांगूक आज चान्स मेळ्ळा. थँक्यू. हरे कृष्ण माताजी. थँक्यू सो मच माताजी. भारी चंद पण तुम्ही सांगून दिला. हरे कृष्ण. वही माताजी माताजी हमको वाइंड अप करके जाता लाजी. ओके. सॉरी पद्मा माताजी, आम्ही मस्त चिके चड जाल टाइम सो मे बी तुम्ही चॅट बॉक्स जेव्हा डायरेक्टली तुम्ही मेसेज को निमगो येत तांकां कसं तुमगे क्वेरी असल्यारी. ओके आम्ही आता वाइंड अप करता आसा ती. सो मस्त थँक्यू माताजी, तुम्ही मस्त चांग करून आमकां 7th चॅप्टरा विषयी पुरो सांगून दिले ती आणि कशी लायक उच्च योगी कोण कृष्ण परमात्मा कोण नित्य भजता तोची उच्च योगी. मागीर तुम्ही सांगून दिले ती की प्रत्येक विशयान तुचे मूल बीज म्हळ्यार श्री कृष्ण परमात्माची आणि तांगेले थ्रू ते 3 गुण सात्विक रजस तमस पुरा आयला बट स्टील ही इज नॉट अंडर देअर कंट्रोल. सो ह्या पुरा तुम्ही आमकां सांगून दिले ती आमकां लायक अर्थ जाला. सो मस्त थँक्यू तुमकां हे सांगिल्ल्याक आणि होपफुली पुरा लोकांना आनंदान तू जेव्हा पुरा ह्या मना घेऊन मना केला म्हणून दिसता आणि ताजे निमित्त मस्त क्वेश्चन्स आणि पुरा आशिल्ले. होपफुली कोणाक आणि मस्त आणि कसले क्वेश्चन्स असतरी कसले क्वेरीज असतरी डिरेक्टली तुम्ही माताजी कॉन्टॅक्ट करे जेव्हा डिरेक्टली तांकां पेटो येता. या थँक्यू सो मच माताजी. हरे कृष्णा. हांव नरसिंह आरती सांगून कन्क्लूड करता. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लादल्लाददायिने हिरण्यकशिपुरवक्षः शीलटङ्कनखालाय इतो नरसिंह परतो नरसिंहो यतो यामि ततो नरसिंह बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमादिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नखम् अद्भुत शृंगम दलित हिरण्यकशिपु तनुभृंगम केशवद्रीता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवद्रीता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे. श्री नरसिंह देव की जय. शिरोमणि भक्त प्रहलाद महाराज की जय. हरे कृष्णा. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा. आम्ही वाइंड अप करूयात की म्हण प्रभुजी. हॅलो. येस माताजी. हा हरे कृष्णा. आज आम्ही आईच सेशन आका विराम देऊया हंगाची. सो 5 मेळ्या पुरा लोकांक. ओके हरे कृष्णा.